अभी आए हूँ आप मन के बीच में। छत्तीसगढ़ में बहुत सारा चैनल है जो कॉमेडी करथे, चाहे वो अमलेश नागेश हो, चाहे वो पगला पार्टी 2 हो, चाहे नितेश कॉमेडियन हो, बहुत सारा है, वो पगलू 85, बहुत झने। लेकिन मोर जो चैनल है वो हर हे मोटिवेशनल चैनल, जे मोटिवेट करही आप मन ला। हो सकथे मोटिवेट नहीं कर पाही, लेकिन हाँ, जिंदगी में कुछ सीखे जरूर मिलही। हर कोई अलग-अलग तरीका से वीडियो बनाथे, कोई दिक्कत नहीं। मोर उद्देश्य वीडियो बनाना नहीं हो, मोर हमेशा एक चीज़ है, मैं बचपन से ये चीज़ सोचे हूँ, समझे हूँ, वो जानथों घलो कि अगर जिंदगी में जन्म ले हन तो कोई ला अगर कुछ सिखा नहीं सकेन तो जिंदगी कोई मोल नहीं। और जहाँ तक हो सके मैं एक गरीब फैमिली से बिलोंग करे हूँ और मोला पता है कि छत्तीसगढ़ में जिंदगी कैसे जीथन हमन हा। ग्रामीण परिवेश में मैं जिंदगी जिए हूँ और जीथों मैं। मैं अपन आप ला एकदम ठेठ छत्तीसगढ़ी में गोठियाए में इसने माहिर हूँ, लेकिन जब वीडियो बनाथों तो थोड़ा सा हिंदी आ जाथे यार, का करबे। लेकिन हाँ, ये चीज़ मानथों कि छत्तीसगढ़िया मन बर और छत्तीसगढ़ के समस्या से लेकर छत्तीसगढ़ की खुशी, छत्तीसगढ़ के लोक संस्कृति से लेकर छत्तीसगढ़ के परिवेश के हर एक अंश और कण कण ला दिखाहूँ मैं वीडियो के माध्यम, ये मोर चैनल के माध्यम से। कॉमेडी हो सकथे हो जाही बीच में, नहीं होही कोई दिक्कत नहीं, लेकिन हाँ, एक चीज़ जरूर है कि आप मन बर जिंदगी के जतका भी समस्या है, चाहे पारिवारिक समस्या हो, धार्मिक समस्या हो, आर्थिक समस्या हो, चाहे जो भी प्रकार की समस्या हो, चाहे मानसिक रूप से समस्या हो, अगर आप मन ला कोई भी समस्या रही, बेझिझक मोला कमेंट करके पूछू। पूरा हफ्ता भर के कमेंट ला उठा के मैं जितना भी समस्या रही, जो भी समस्या रहा है, जितना भी कमेंट रही, पर्सनल कमेंट जो भी रही, ओला मैं पर्सनल ला पर्सनल ही रहन दूँ मैं, लेकिन ओकर आंसर मैं या फिर उत्तर कहाहूँ मैं, तो ओला मैं लाइव जब आहूँ मैं, तब सब झन ला दे दूँ मैं, बिल्कुल। तो ये मोर जो चैनल है, ओकर उद्देश्य हमेशा एक ही है कि मैं सब झन ला सपोर्ट करूँ, छत्तीसगढ़िया मन ला पूरा, चाहे लइका, जवान, सियान हो, चाहे पढ़इया हो, चाहे नौकरी वाला हो, चाहे वो बनी भूती करइया मोर छत्तीसगढ़िया जवान हो, सब झन ला मोला सपोर्ट करना है। मतलब मैं सब झन ला सपोर्ट करूँ मैं, मोला जितना भी आही, जहाँ भी समस्या ही, मैं सब ला सपोर्ट करूँ, खुल के सपोर्ट करूँ। और जितना भी मोला समस्या है, मैं मोटिवेट करे के कोशिश करूँ, जिंदगी में गलत रास्ता मत जाए, एकर लिए मेरे सबसे बड़े प्राथमिकता ही रथे कि मैं कोई भी व्यक्ति ला कहीं भी रहे, वो चाहे बुरा रहे, अच्छा रहे, मैं हमेशा ओला सपोर्ट करूँ और ओला गलत रास्ता से छोड़ के अच्छा रास्ता में ले जाए के कोशिश करूँ। तो यही मोर चैनल के उद्देश्य है कि मैं सब झन ला सपोर्ट करूँ और आप मन भी सपोर्ट करो। जैसे भी रही, कहीं भी मोटिवेशनल चैनल यही रही छत्तीसगढ़ के, आगे बढ़बो, सब कोई मिल के बढ़बो। अभी तक से लाइव आए हूँ, एको झन लाइव नहीं आए। चैनल में सब्सक्राइबर की कमी नहीं है, लाख से प्लस है ना, 1 लाख से प्लस है चैनल में सब्सक्राइबर, लेकिन मोला लगथे नोटिफिकेशन नहीं देथे यूट्यूब हा। ये वीडियो के माध्यम से यूट्यूब ला मैं निवेदन करूँ कि नोटिफिकेशन सब जगह भेजो भाई। 1 लाख सब्सक्राइबर है और प्लस मोर जगह एक झन दू झन बस लाइव आत हे, मतलब ये अन्याय है। तो यूट्यूब ला मैं प्रार्थना करत हूँ, मैं निवेदन करत हूँ कि जरूर मोर चैनल आगे ग्रो करे, ताकि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन बर मैं खुल के आवाज़ उठा सकूँ, सपोर्ट रहा है 100%, और आगे हमन बढ़ सकन। काबर हे हा हा करवाए बर कई ठन चैनल है, लेकिन कभू अंतस के पीरा ला समझइया चैनल बने, त वो ये चैनल बने। नया नया यूट्यूब है अभी, नया नया फेस कट है, आप मन समझत हो चीज ल, धीरे धीरे आप सब झन के साथ रही, तो सब झन के विकास भी होही। अगर छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना है, छत्तीसगढ़िया संस्कृति ल जिंदा रखना है, अगर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन बर कुछ होना है, तो चैनल ला सपोर्ट जरूर करना है। हेलो भैया, अच्छा दुवेश राज किंग, हेलो भाई, कहाँ से हो आप? अरे सॉरी, छत्तीसगढ़ी में उठा तो कहते यहाँ कैसे गा? आथे का है, शुरू शुरू है, अभी दुकान नहीं खुले है। दुकान खुलथे त दू चार झन ग्राहक मन देख के घलो भाग थे, नवा नवा दुकान वाला के। तइसने टाइप से चैनल हरे, अभी भी चैनल बनात हूँ, मोटिवेशनल वीडियो बनात हूँ मैं। कहात होही, ये का जानथे, कुछ नहीं जाने कहिके आदमी साइड से निकल जाथे। बड़े बड़े सब फॉलो करथे। कांकेर से, कांकेर, जी हाँ, मैं महासमुंद से हूँ। बड़े बड़े आदमी सब फॉलो करथे, मैं सही बतात हूँ। अमलेश नागेश हे, पगला पार्टी 2 हे, नितेश कॉमेडियन हे, कोई कोई बहुत झन हे, सब ला सपोर्ट करथे आदमी ह। एक ठन लाए भाई, कुछ भी होही तो आदमी भड़ाभड़ चल देथे, लेकिन नवा नवा कोई सपोर्ट नहीं, कोई दिक्कत नहीं। अभी चेहरा नया है, लेकिन मोला यकीन है एक दिन ऐसे होही कि आप मन के सहयोग से, आप मन के साथ से बहुत कुछ आगे चल देबो। दुबेश राज किंग भैया कांकेर से हे। एक झन हे लाइव, खुशी की बात है। देख, जब जब कथे आदमी हा समस्या के बेरा अगर जे साथ रहे, ओला कभू भुला नहीं जा सके। और खास करके अच्छा इंसान तो भुलाय ही नहीं। तो कहीं ना कहीं मोर लाइव में दुबेश किंग राजहंस कांकेर से हे भाई हा, सपोर्ट करे हे, ओला नहीं भुलाऊँ मैं। आज से 4 साल बाद भी अगर मैसेज आही ना, तो रिप्लाई करे कोई कमी नहीं करूँ, मोला पता है। बहुत सारा दिक्कत रथे जिंदगी में, का करबे, सब जिंदगी के पड़ाव ला समझे बर, समझाए बर मैं चैनल ला बनाए हूँ। जिंदगी में हजार ठन समस्या ही। अच्छा नहीं, महूँ अच्छा वीडियो डालता हूँ, लेकिन नोटिफिकेशन नहीं आते दुबेश भाई, दिक्कत हुई है। कोई बात नहीं, एक दिन आही वक्त कि सपोर्ट सहयोग सबके रही। सपोर्ट से ही सब चीज़ होथे, बिना सपोर्ट के कुछ नहीं हो सके। अब मोला यकीन है, चलो कोई बात नहीं है, नया नया दुकान खुले है, कोई दिक्कत नहीं है, नहीं आए ना ग्राहक, मोला समझ में आथे, माखी मारत बैठे रहो, कोई दिक्कत नहीं। लेकिन एक ना एक दिन तो आही ना, मेहनत करना है बस, मिले या मत मिले कुछ। मोला व्यूज़ के भूखा हूँ मैं, व्यूज़ दिखना चाहिए। मैं हा महासमुंद जिला के हरूँ। दो झन लाइव आ गे, कम से कम 10 झन तो आ जाओ टारगेट लाइव में। महासमुंद जिला, महासमुंद जिला। काहे लाइव आथे आदमी मन हा, या फिर कमेंट भी करथे वीडियो में, तो समझ में आथे किस टाइप के टॉपिक में वीडियो बनाऊँ। अब व्यूज़ खैर अभी नहीं आते, नया नया, अब बोला था बार बार कि नया नया दुकान है, दुकान है, तो कोई बात नहीं। ठीक है, तो लगभग 10 मिनट तक मैं रहूँ लाइव। अभी 8 बज के 22 मिनट होए और 2 मिनट, अउ 2 मिनट तक कितना झन आ सकथे देखथन। कोई दिक्कत नहीं, लाइव रहूँ हमेशा मैं। मोर तो चैनल के हमेशा उद्देश्य रही कि हफ्ता में एक बार लाइव जरूर आऊँ। जो भी समस्या रही आप मन के कमेंट करके बता दे रहूँ। पहले मैं लाइव आऊँ ते दिन वो पूरा समस्या ला लिख के नोटिफाइड करके आप मन एक बार समस्या का समाधान निकाल के जरूर आऊँ मैं। निकाल के नहीं, समस्या का समाधान तो मैं तड़फड़ बोल बता देथों मैं, हमेशा बता ही देथों मैं। लेकिन बात ये करी है कि समस्या सबके अलग-अलग टाइप के रथे, कई झन के प्राइवेट समस्या रथे, कई झन के सार्वजनिक रथे। तो सब चीज़ के अहमियत रखते हुए मैं ओकर उत्तर लाहूँ, आंसर लाहूँ, मोटिवेट करहूँ आप मन ला, आगे बढ़ सको। अभी एक ठन वीडियो बनाए हूँ, रिजल्ट के बाद विद्यार्थी मन सुसाइड कर लेथे, तो वो संबंध में है, वो भी देख लो। अभी कोई ला छोटा नहीं समझना चाहिए, वो देख सकते हो। कई झन ऐसे वीडियो है जेकर संबंध में वीडियो लाहूँ मैं। अगर कोई ला समस्या कुछ होही तो कमेंट करके मोर वीडियो में बता दो कि ऐसे ऐसे है, ये संबंध में वीडियो बनाओ ना भैया, मैं 100% बनाऊँ संबंध में वीडियो। लाइव चैनल है, ये हमारी बेटी आ गई इधर, इधर आ जाओ। अच्छा, ये ले, ये ले, उधर, इधर। हेलो गाइस बोल दो। Hello guys. Hello. Hello. देखो, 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 ये भैया लोग हैं, पता नहीं क्या क्या लोग हैं। ठीक है? हाँ। बाय बोल दो। बाय। अब्बा दे दो। अब्बा। 2 साल होने वाला है सर उसको, अगले महीना में 2 साल हो जाएगी। जिंदगी में इतना समस्या है ना कि जिंदगी समस्या बन जाथे, लेकिन कोई बात नहीं, समस्या के समाधान करे बर RDX Chhattisgarh channel है। ये RDX मतलब राकेश कुमार ध्रुव आप मन के साथ रही, हमेशा रही। जो भी समस्या हो बिल्कुल कमेंट करके बता दो। तो इसी आशा और विश्वास और दुआ के साथ में छोटे से लाइव सेशन ला मैं करत हूँ बाय। इसी के साथ जय जोहार, जय छत्तीसगढ़।